हीउ निर्वाण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। मुंहिंजो नालो एहसान अहमद उर्साणी आहे। हिन लेक्चर जो उन्वान आहे मैटलैब बतौर कैलकुलेटर, मैटलैब एज अ कैलकुलेटर। हिन लेक्चर में पाण केतिरा ई मुख़्तलिफ़ हिसाब यानी अर्थमेटिक ऑपरेशन्स परफॉर्म करणु सिखंदासीं। सभ खां पहिरीं पाण कमांड विंडो में के बि ॿ अंग जोड़ करे ॾिसंदासीं। जवाब यानी जोड़ पत पाण खे कमांड विंडो में नज़र अची रही आहे। जवाब जेको आहे उहो हिकिड़े डिफॉल्ट वेरिएबल ANS में सांढिजी वियो आहे। इहो डिफॉल्ट वेरिएबल पाण खे वर्क स्पेस में बि नज़र अची रहियो आहे ऐं उनजो क़दुरु नज़र अची रहियो आहे। हाणे पाण कट कंदासीं, हिकिड़े अंग खे ॿिए अंग मां कट कंदासीं त पाण खे हिते जवाबु नज़र अची रहियो आहे ऐं जवाबु वरी वापसि साॻे ई डिफॉल्ट वेरिएबल में सांढिजी वियो आहे। तव्हां वर्क स्पेस में ॾिसी सघो था त पंहिंजो जेको डिफॉल्ट वेरिएबल ANS आहे उन जो क़दुरु हाणे बदिलिजी चुको आहे। पाण इन डिफॉल्ट वेरिएबल जे मथां बि रियाज़ियाती ऑपरेशन करे सघूं था, अर्थमेटिक ऑपरेशन करे सघूं था। मिसाल तौरु तव्हां वेरिएबल ANS खे 2 सां वंड करियो, हिकु भेरो वरी जवाबु साॻियो ANS फिरणे में ई सांढिजंदो। ज़रब जी निशानीअ तौरु एस्टरिस्क इस्तेमालु थींदो आहे। किन बि ॿिनि अंगनि जी ज़रब उपत लहण लाइ पाण ज़रब जी निशानी इस्तेमालु कंदासीं, यानी ही एस्टरिस्क जेको आहे या ज़रब जी निशानी आहे। मिसाल तौरु पाण हिन मुस्ततील जी एराज़ी मालूम करणु चाहियूं था त पाण इन जी डेग ऐं वेकर जी ज़रब उपत कंदासीं। कंहिं मुस्ततील जी गिरदमाप लहण लाइ पाण उन जी डेग खे 2 सां ज़रब कंदा आहियूं ऐं वेकर खे बि 2 सां ज़रब कंदा आहियूं, पोइ ॿिन्ही जी जोड़ उपत लहंदा आहियूं। इन हिसाब में पहिरीं ज़रब उपत लहिबी आहे ऐं पोइ ॿिन्ही ज़रब उपतनि जो जोड़ थींदो आहे। पर साॻियो हिसाब पाण हीअं बि करे सघूं था त पहिरीं डेग ऐं वेकर खे जोड़ करियूं ऐं जोड़ उपत खे 2 सां ज़रब करियूं। इन हिसाब में पहिरीं जोड़ थींदी ऐं जोड़ खां पोइ ज़रब थींदी, यानी ही ॾिंगियूं इस्तेमालु करण सां पहिरीं जोड़ थींदी ऐं पोइ ज़रब थींदी। मैटलैब में के इस्तक़लाली क़दुर अॻे ई मौजूदु आहिनि। अहिड़नि क़दुरनि खे मुतारिफ़ करण जी ज़रूरत बिल्कुलु न आहे। मिसाल तौरु पाए जो क़दुरु PI सां लिखजंदड़ फिरणे में अॻे ई मौजूदु आहे। इन पाए फिरणे खे पाण गोल जी एराज़ी मालूम करण लाइ इस्तेमालु करे सघूं था। पाण खे ख़बर आहे त गोल जी एराज़ी मालूम करण लाइ पाण पाए खे नीम क़तुर यानी रेडियस जे चौरस सां ज़रब कंदा आहियूं। चौरस जे लाइ मैटलैब में हीअ निशानी आहे जेका कीबोर्ड में शिफ्ट 6 ते मौजूदु हूंदी आहे। ॿिनि दाइरनि जे विच में मौजूदु हिन गोल पटीअ जी एराज़ी मालूम करण लाइ पाण वॾे गोल जी एराज़ीअ मां नंढे गोल जी एराज़ी कट करे सघूं था, या आसानीअ ख़ातिर पाण पाए खे ॿिन्ही नीम क़तुरनि जे चौरस जे तफ़ावत सां ज़रब कंदासीं। हिन रियाज़ियाती फार्मूला में पहिरीं चौरस मालूम थींदो, पोइ कट थींदी ऐं जेको जवाबु ईंदो उन खे ज़रब कबो पाए सां, यानी सभिनी खां आख़िर में ज़रब अमल में ईंदी। फ़र्ज़ करियो x1 y1 ऐं x2 y2 2 नुक़्ता आहिनि। इन्हनि नुक़्तनि जे विच में फ़ासिलो मालूम करण लाइ हीउ डिस्टेंस फार्मूला इस्तेमालु थींदो आहे। इन डिस्टेंस फार्मूला लाइ पाण खे चौरस बि मालूम करणो पवंदो ऐं तफ़ावत बि मालूम करणो पवंदो, यानी डिफरेंस, ऐं उन खां सवाइ पाण खे ॿियो मूल यानी स्क्वायर रूट बि मालूम करणो पवंदो। मैटलैब में ॿियो मूल मालूम करण जो आसान तरीक़ो SQRT आहे। तंहिंखां सवाइ पाण जेकॾहिं SQRT इस्तेमालु न करणु चाहियूं त पाण पावर यानी सघ में 1/2 या 0.5 बि इस्तेमालु करे सघूं था। किन बि अंगनि जी सरासरी यानी अर्थमेटिक मीन मालूम करण लाइ उन्हनि सभिनी खे जोड़ कबो आहे ऐं जोड़ उपत खे अंगनि जे कुल तइदाद सां वंड कबो आहे। हिननि 3 अंगनि जो जोमेट्रिक मीन मालूम करण लाइ टिनी अंगनि खे ज़रब कंदासीं ऐं पोइ ज़रब उपत जो टियों मूल यानी
क्यूब रूट मालूम कंदासीं। कुदरती सघमाण यानी नेचुरल लॉग मालूम करण लाइ मैटलैब में LOG फंक्शन मौजूदु आहे ऐं कुदरती निस सघमाण यानी नेचुरल एंटी लॉग मालूम करण लाइ EXP फंक्शन मौजूदु आहे। साॻीअ रीति ॾहाई सघमाण यानी log to base 10 मालूम करण लाइ मैटलैब में log 10 यानी log 10 जो फंक्शन मौजूदु आहे। जॾहिं त ॾहाई निस सघमाण मालूम करण लाइ पाण 10 ते सघ यानी पावर इस्तेमालु कंदासीं। जेकॾहिं पंहिंजी कुंड यानी एंगल रेडियंस में आहे त उन जो साइन कॉस या टेंजेंट मालूम करण लाइ पाण वटि SIN COS ऐं TAN फंक्शन्स मौजूदु आहिनि। पर जेकॾहिं पंहिंजी कुंड यानी एंगल डिग्रीज़ में आहे त पाण इन्हनि टिन्ही मैटलैब फंक्शन्स जे पुठियां D लॻाईंदासीं यानी साइन D कॉस D या tan D। हिन गूनी टुकुंडे जो बुनियादी पासो ऐं उभो पासो पाण खे ख़बर आहे ऐं पाण जेकॾहिं इन जी कुंड यानी एंगल मालूम करण था चाहियूं त पाण टेंजेंट इनवर्स यानी निस टेंजेंट जो फंक्शन इस्तेमालु कंदासीं। इन लाइ मैटलैब में पाण वटि A10 ऐं A10D फंक्शन्स मौजूदु आहिनि। पाए वांगुरु मैटलैब में आए नाले इस्तक़लाली क़दुरु पिणु मौजूदु आहे। इहो आहे काटू 1 जे स्क्वायर रूट यानी काटू 1 जे ॿिए मूल बराबरि आहे। इहो पेचीदा अंगनि यानी कॉम्प्लेक्स नंबर्स जी नुमाइंदगीअ लाइ इस्तेमालु थींदो आहे। आए खां सवाइ पाण जे बि इस्तेमालु करे सघूं था। जेकॾहिं को पेचीदा अंग यानी कॉम्प्लेक्स नंबर आहे त पाण उन जो मिक़दार यानी मैग्नीट्यूड ऐं फेज़ यानी तरफ़ मालूम करे सघूं था। मिक़दार मालूम करण लाइ पाण मैटलैब जो फंक्शन ABS इस्तेमालु कंदा आहियूं। जॾहिं त फेज़ मालूम करण लाइ पाण फंक्शन एंगल इस्तेमालु कंदा आहियूं। जेकॾहिं तव्हांखे हीउ लेक्चर पसंदि आयो आहे त थम्स अप ॾियणु न विसारींदा। असांजूं वीडियोस ॾिसंदा रहो ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब करियो ऐं कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा।